आधा घंटा हो गया, एक मटकली पाणी की भरणी थी। हर्या, टाइम पर लुकती हांडी जागी। अक देखां उड़े, उड़े, उड़े के मैं छोड़ूं हूँ, उड़े भी जांगी। भाज तू मेरे आगे आगे, कितनी भाजेगी। बस भाभी, भला हो किसी की। ओ देवर, भला की कौन सी बात सै, बता। भले की के बात थी? धर्मात्मा हमारी बहू, अर छोरे नै पाणी प्याया करै। आड़ै है ना, प्याऊ खोल ले। अरे माँ, कोई दाणे। मर्द आ गया तो प्या दिया पाणी। पल्लड़ बिछा ले आड़ै, दाणे घाल जाएंगे और पाणी प्याई जाइए। चुन्नी कर सिर पे। इतनी अच्छी बात ना है। कुएं पै आवै है तू, काम तै बचती। अक आड़ै आके ना आराम तै बैठिए, थोड़ी हाण पाछै जाइए, घर का सारा होया पावैगा, कोई ना करै। तो आई तो माँ, मैं भी तो काम कर। तन्नै के सोची थी, सासू की टांग दुखै है तो वा चाल ना सकती, मेरे धोरै आ ना सकती? मेरी टांग दुखै है, मेरा दिमाग कोन्या दुखता। मन्नै सारी बातां का ज्ञान है। ये छोरे पाणी क्यूँ पी के जा हैं? ले। इतनी गंदी सोच है माँ तेरी। आज यो किस्सा ही खत्म कर दूं। रुक, रुक, मेरी भाभी आली गुंडी हो, तुमने तो तमस तोड़ दिए। बेबे, के हो रहा है? हाँ, के है यो? या शक्ल अर ये एडी मंझली, मंझली के? मंझली के? हैं? मंझली होंगी। के कह के गई थी? तो बगड़ धो दिए। माँ, पोछा मारते मारते एडी भूंडी होगी। तेरी एडी भूंडी होगी अर मेरा दिमाग भूंडा हो गया तो तोड़ ना दूंगी इतना आड़ै गेर कै नै। हैं? ए बेशर्मो, तमनै शर्म है को? चा पियोगी? प्याऊं? प्याऊं? प्याऊं तेरे गोजे? माँ। मेरी बात सुन। हाँ। तम फद्दू बना रही हो के मन्नै? तुम आराम से बता देने। ये ओद म्ह घलगी ना, काढण नहीं दूंगी, ढक्कन बंद कर दूंगी ऊपर तै। समझ गई? नाड़ ना मारे, काम चाहिए मन्नै। नींबू का पाणी बना के ल्याऊं? सुसरियो, रुक। कोए चा अर कोए नींबू का पाणी। लो चा। सुणती कोनी के? के सुणने लाग री? चा ले लो, बाकी पूरे दिन नींद पूरी ना होती। इस घर में ना दिखता के हो रहा है के ना। के कर दिया फिर? पहले ही दिन तो लिकड़या कोनी है, पूरा दिन कुकर हो गया। तेरी माँ को डटती ने सुबेरे पहली, और दूसरा कौन आओ था करण इस घर में? आँख खुलदी ये बात, आँख मिचो तो ये बात, इन बातां तै भी न्यारा है क्यों धर पर? ए चा ने पकड़ लो ना, मेरी बातां तै न्यारो बन जाएगा उरे। क्यों रोण लाग रही है सुबेरे पहली? के आ गया इसा? सुबेरे उठते पिटण लागे है, सांझ हो जाए, सुख का सांस कोनी आण देती वा। इस बात का तो मन्नै बेरा सै कि सुख का सांस कोनी लेण देंदी थमनै, पर आज भी होई होगी किमे नई बात। थमनै जब बेरा ए सै उसका सुभाव किसा है, तो उसके ढाळ काम कर लिया करो। थम क्यों जी ना ही रहा रो दोनों के दोनों? थारी माँ पे तो जोर चालता कोनी, म्हारे तो काम में कमी काढ दोगे। अरे कौन काढे थारे काम में कमी? करो हो काम, पर माँ नै चाहिए टाइम टू टाइम, तो अपना काम टाइम पे कर लिया करो। वो ए काम थमने पाछे करना, वो ए पहला करना, तो अपने टाइम तै खड़े हो गए, टाइम तै काम लाग जाया करो। घर के काम का कोई फिक्स टाइम हो है के? कदे वार पे हो जा, कदे बखत पे हो जावे। अरे तो मेरी माँ नै तो कोनी बेरा इस चीज का, मेरी माँ नै तो कदे टाइम टू टाइम काम चाहिए, उन्हें खुद ने टाइम टू टाइम करया है, तो वा थारे पे भी न्यू चाहो है। तेरी माँ ने काम ना चाहिए, डंडा घुमाते गली म्ह का चालना चाहिए उसने बस। बेरा सै मन्ने, ठीक सै। क्या सै मन्ने? सारी हाण चिक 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 घर में अच्छी ना हो यार। शालू ने तो जोहड़ पर तै पीटती लेके आई है, आती है मेरे मारण मंडगी। थारे बहू सूधी आ रही है जब ये बात आ रही है। अरे सूधी आ रही सो बेरा सै मन्ने, भले घरां की सो, ना तो इब ती खराब माटी हो जानी थी। पर ठीक सै, तू मतना कळ्या करे सुबेरे पहली, मैं कह दूंगा माँ ने तो कड़ै कहूँ था। मेरी यो ही तो रोणा है कि माँ के स्यामी बोलण की हिम्मत कोनी, जब मैं तो थारी बहू पिटण लाग रही है। तो माँ के स्यामी कुकर बोलां? वो जो थारे लठ लाग गए हैं ना, वो दोहरिया करके म्हारे लागण लाग जाएंगे। मैं तो बाबू ने कह सकूं हूँ, बाबू समझावैगा ठीक सै, ना समझावैगा तो अपने देख लियो, मन्ने नहीं बेरा इस बात का। बाबू की तो घणी ए माने है, या गलती तो म्हारे माँ बाप पै होगी जो इसे आदमी गैल ब्याह दिए जिनकी घर में चालती भी कोनी। घर में चालण लाग री माँ की, और सारा कुणबा ही चाल्या रै। कलेश करवा दे माँ भी सुबह पहली। अरे घर में क्या काम सै, बड़े ढंग तै कर क्यों ना लें। उरै नै मर ले जमा, मेरी सासू बरगा हो रहा हरामजादा। सुणै के? हाँ। देख अड़ै, ले बांध दियो तो एक घूंट चा बणा दे, खेत कानी जाऊंगा। मैं ना बनाती चा चू, ठीक सै, तेरी माँ ने कह दे। चाकी ने कर दे बंद 2 मिनट, बणा दे चा। रसोई का ताला सै, चाकी बंद करे, चीनी चाय पत्ती थोड़ी बाहर आ जाएंगी। भगवान कसम स्याणी, मेरे तो यो माँ का चक्कर कोनी समझ में आंदा। 24 घंटा की तो कलह होगी इब। बात इब सिर्फ लड़ाई झगड़ा तक ना रह रही, इब तो हाथ ठाण लागी बात बात पे और सोट की राखे है। क्यों, हम डांगर सां? इब इस चीज का तो माँ नै बेरा, वा आपी नै डांगर समझै सै, के समझै है, पर थोड़ा बहुत ध्यान ताम भी रख लिया करो ना। जो चाहो सै अपना आगे आगे टेम टू टेम करी जाओ काम। हम तो सारा ध्यान राखां, पर तेरी माँ नै के इब सवाद मारण कुटण में। ठीक, दो बहू सै रे, दुनिया की बहू उठे इतना हम तो काम करके बैठ जावां सां, फिर भी सबर संतोष कोन्या उसके। और के चाहो, मशीन सां, ट्रैक्टर के जोड़ दियो हमने। बेरा नहीं, लाठी भीत बिचाळै तो हम फंस जावां सां दोनों। बाबा, ताम ही क्यों फंस, सुथरा खाओ सो, सुथरे नहाओ सो, सुथरे रहो सो, म्हारे तो मारी आ रही है, सारा तो घर का धंधा करां, हैं? ऊपर ते इतने पढ़ा लिखा नहीं राखे, एक नौकरी लाग जा किते बाहर बस जावांगी, आड़े किल्ले में किल्ले होणे सैं हमने तो। जो तू न्यू कह है ना, थारी तो मौज आ रही है, थारी के मर सै, म्हारी मर रही सै, जो तू इतनी ऊंची आवाज में बात करण लग रही मेरे ते। अच्छा, तो ये थारे इस बात ते भी दिक्कत है? अक मैं तन्ने कह क्यों दूं हूँ? तो मन्ने एक बात बता दे, ब्याही तो तेरे आ री, अपना दुखड़ा किसके आगे रोऊं इब मैं? सुसरे आगे जी बात करनी सुथरी लागूंगी? तन्ने तो कह दी, अक थारे तो कहण ते भी गई, कहीं उस तै जाया करे जो चीज का समाधान करे, अगला नै समझावे। मैं किसने समझा दूं? माँ मानै किसे की? क्यां ना समझावे, औलाद कोना तो तेरी माँ की, हैं? चूड़ी पहर ले, घरां बैठ जा, तन्ने फिर किसे ते किमे ना कहण की जरूरत है। ना, एक बात बता, तन्ने बेरा कोनी माँ का स्वभाव किसा है, मैं के समझाऊं? समझांदा बाबू अच्छा लागे, बाबू कोनी किते। मन्ने नू बेरा है कि मेरा धणी किसा है। रे न्यू कह्या करे, अक माणस बड़ सिर का हो ना, उसे लुगाई की इज्जत होया करे। ठीक, तेरे कोना ठोड़ किते भी। मैं तो बड़ सिर का है सूं। अपने घरां जाके बता दिए, जब न्यू माहौल रहा है इस घर का। हाँ भाई, यो काम और रह रहा है, यो और कर दो, उजाड़ दो दाऊं। तो तेरी माँ का हाथ आड़े कट मरां के? ना तू क्यों मरे? एक काम करूं, मैं घाल ल्यूं गळ में जेवड़ा, ना तो तू किमे बोलेगी फिर, अर ना माँ। बस, इसे की कसर थी। अक सर की बात करणी है इस घर में कोई कोन्या, जिसने छेड़ के देख ले, ससुरा फांसी खाण भाजणा तैयार सै। ये तेरी टोंटबाजी पूरी होगी हो, ते एक घूंट चाय की प्या दे स्याणी। ताला खुलवा दे जा, क्यों आड़े छाती भर रहा? कौन जी दमा गली में तो रे टाले कर दूंगा। फिर मैं के पड़ोसियां के बणा ल्याऊं, इतना दम ना है तो। ईब नीची गुद्दी करया तो के हो सै बाबू, तमने म्हारी जिंदगी खराब कर दी। जेल हो रही है म्हारी तो, पक्की जेल है। भाई, इससे बड़ नहीं कह सकते। किस तै कहवां, माँ तै कह द्यां तो मर गए, बहुआं तै कह द्यां तो झोला ठा ले हैं। मेरे लिए तो साफ सीधी नू कह, घर ना जांगी, मेरे पे कोनी कुटा छिता जांदा। ये बोलूं भाई? बोलण की जरूरत ए कोनी बाबू, मेरे लिए नू कह, मैं तो कै तो गोली खांगी, कै फांसी खांगी, और सारा घर जेल में पा पिटेगा, जिब बेरा पाटेगा। थम इतना माँ तै बताओ कोनी, माँ ने किमे कहो कोनी। अरे कह ल्यो ना माँ तै किमे। अरे भाई, जब मैं भी के करूं, किस तै कहूं, मैं भी थारे बरगा हूं। न्यू ला लो, मैं भी उसे की तीसरी औलाद सूं भाई। थारा नू कह्या तै काम चाल जाएगा के? एक बार बात बता दो थम। अरे थम चाहो के सो? अरे माँ के चाहवै सै? जै नू कह दियो गोली गाली खा के मर जाओ तो मर जावांगे। अरे किसे ढाल तो पैंडा छुटवा दो। 24 घंटे की राड़ होगी इस घर में। अरे बहुआं पे भी कोई हाथ ठाया करे के? बहू तो घर की लक्ष्मी हो, जो बेटी मानै तू उन्नै, वो घर की बेटी सै, इज्जत सै इस घर की, पर ना, वो तो लट्ठां तले रखेगी उन्नै। बर्दाश्त की भी कोई हद होया करे बाबू, अगली सहन करे तो कितना के। माँ तो जो हाथ में आवै मार दे, कदे डंडी, कदे चप्पल है। किसे दिन सर खोली पावैगी इनका, फिर जेल में पा पिटाई के तो मैं और के संदीप। के बताओ बाबू ने, बाबू के ना समझ में आवे, चाहे उनका सर खोलो और चाहे किम्मे खोलो, बाबू के सर के ऊपर तो जाए ये बात, ना कह सके बाबू माँ तै किम्मे भी। हाँ। बस वे बेचारी भला घर की आ रही सै, जो मानण लाग रही सै, पिटण कुटण लाग रही, अर घर का काम भी फूकण लाग रही सै, पर ना बाबू के क्यां ना दिखे थी, ना दिखे माँ ने। अच्छा, कोई आ जा ना सही सी, फिर बेरा पड़ जा रे इन्ने। अरे। तो इनके ऊपर उठा हुआ है, फिर थारे ऊपर उठा है। अरे मन्ने असल में भाई थारी माँ कद बोलण देगी? मन्ने तो तुम दोनों कोन्या बोलण देते। मेरी जात, मेरी इज्जत, मेरी किसे ने किमे छोड़ कोना राखी। अरे बाबू, लखणी खराब करवा राखी सै बाबू सारी। हाँ। अरे भाई, तुम के सोचो हो, मालिक सूं के मैं इस घर का? अरे मैं कित्ते मोदी कोना भाई, मैं तो इस घर में गुलाम वाली जिंदगी जी रहा सूं ना भाई। इस घर के खोरे के ऊपर भी मेरा नाम कोना, कदे न्यू सोचते हो? अगली ने मेरे तै घर, धरती, मकान, प्लाट, जमीन, जायदाद सब किमे नाम करवा रखा है, और बहुत घणी पहला करवा रखा है। तमने इस बात का बेरा कोन्या, आज मन्ने बताई है। बता, क्यूकर बोलूं? के मैं बोलते अगली सबतै पहले मेरा कान पकड़ के मन्ने घर तै बाहर तार देगी। बुढ़ापे में कित जांगा, कित टूक खांगा? ये बोलण लाग रहा बाबू। के कह है तू? सारी जमीन जायदाद माँ के नाम कर दी। हाँ भाई। न्यू कुकर? भाई, इतनी हड़म्फा अर इतनी चंभो चाली, अरे इतनी घिरी ओड़ लुगाई सै, इसने शुरू में अपने रंग दिखा दिए थे, अर लेके मैं मीठी मीठी बातां में, अरे भाई, इन्हें मैं बहका लिया, मेरे भाइयां की गेल्या भी मेरी कोना बणन दी। अरे बोल्या, तू इसा रावळा बावळा सा है, तन्ने ये बहका लेंगे, तेरी सारी जमीन जायदाद ने अपने नाम करवा लेंगे, सूते के गूठे लवा लेंगे, तन्ने जहर दे के मार देंगे। भाई कोन्या तेरे, दुश्मन सै, सब कहे ने तू न्यारा होके अपने नाम करवा दे, अपने नाम तै फिर मेरा नाम करवा दे। ये सारे काम करवा कर इसने मैं कोरा कल्लर डबो दिया। के बताऊं थारे आगे, या सै सारी कहानी, ज्यादा बोलता मैं, मेरी इसी तिसी आड़ै हो रही सै। अपने हाथ अपने हाथां कटा राखे सै मन्ने। गुल्लू, ठीक कहण लाग रहा बाबू। बाबू भी सागी डर रहा माँ तै। खाण नै कदे ठोकर मारे, सारा कुणबा कै, अर माँ एकली रहवै आड़ै। भाई, सर लकोण नै छात भी चाहिए, अर जात बचाणी भी चाहिए। ना डर। ना पिन तो छात मिल जाएगी। ये कितने दिन कुटेंगी, ये तो जाएंगी फिर। भाई, तो करां तो करां के? बाबू बोल नहीं सकता, आपां किमे कह नहीं सकते हैं, और वे बोल रहे हैं तो उल्टी पीटैं सैं। तो इन्नै भाई घरां नै भेज दो, एक काम करो, बस रांडे रोट विधवा दाल अपना खा के कमा के और सो जावांगे। हाँ भाई। बस। बहुआं नै घरां भेजे, काम चाल जाएगा के? और इस घर नै उसाए बना दो, सांडा आश्रम बना दो इसनै आश्रम तै। घास जामेंगे इसमें, झुंड जामेंगे, जिस तरह इस प्लाट में जाम रहे सैं। या और बताऊं सूं, कोई जेल होगी म्हारी। भाई, मैं तो आड़ै न्यू रहा करता कि मैं घेर में पड़ा रहूंगा, उड़ै रोले ना होंगे। लेकिन बेटा, थारी मन्ने या दशा देख के लागे है, मन्ने तो भाई आगा लेणा ही पड़ेगा। मर कुट के छत के सही, लेकिन थारा तो घर बचाऊंगा भाई। मैं समझाऊंगा इस बुड्ढी नै बेटा, न्यू के या रांडा रहेगी इस घर में। रहण दे बाबू, कर लिया तन्ने जो किमे करणा हो ना, तो आज तै पहले कर ले। भाई, कत्ती सत्यानाश होण तै पहले तो एक आखिरी कोशिश तो करके मानूंगा। बनवारी कह दिया करे सै, मरूं भी गा तो हाथ पां मार के मरूंगा। सुणै है? हाँ। किमे बात करणी थी। बोल। वो बालक न्यू इन अरे बोल ले, बोल ले। मैंने को जीभ तै कोन्या आ रहा तू। इन बहुआं की गेल्या क्यां तै इसा माहौल राख्या रै, तू क्यों इनके पाछे पड़ी रहा करे तू 24 घंटे? तेरी जीभ चढ़वा दूं के गुड़गाम में? हैं? कोन डटै के या? तो मैं कौन सा किमे कहूँ हूँ, न्यू तो कहूँ हूँ, घर में थोड़ा शांति का माहौल राख्या करो, क्यां तै सारी हाण तम रोला राख्या करो घर में। ले भाई, राबड़ी भी न्यू कह मन्ने दांतां गेल्या खा ल्यो। हैं? बात कहण तै पहला सोच तो लिया कर के बोलूं हूँ। नाज कड़वा लागण लग गया के? न्यू कह रोटी खा ले। तेरी ये हरकत सै जो ये घर का नाश करा के मानेंगी। मैं तो दब लिया तेरे तै, कम तै कम इन बहुआं नै तो बोल लेण दिया करे। हरकत बहुत घणी है मेरे में, जिनका तन्ने बेरा भी कोन्या। रोटी खा, पाणी पी अर प्रभु के गुण गा, दिन काट। घणा आगे बोलण की जरूरत ना है। मैं तो आगे पाछे के, मैं तो तेरी गेल्या बोल के राजी कोन्या। तो मत बोलना फिर, मेरा के मैं गूंद सूखा है? अब तू बोलेगा जब मेरा काम चलेगा। न्यू मन्ने धमकावै मन्ने, मैं तेरा धणी सूं, तेरा कोए भाणजा भतीजा कोन्या लागता। तो धणी है ना, तो धणी नै न्यू भी बेरा पटना चाहिए अक औकात के है। मेरी औकात का तो मन्ने बेरा है, तेरी औकात का तन्ने दाऊं बेरा पट जाएगा। किसे दिन ये एक्शन मोड में आ गई है ना, उस दिन कै तो तन्ने दे लट्ठा लेंगी, और ना तो किमे खा पी के पां पसार जाएंगी जेल में, फिर माटी कूटिए। ये एक्शन में आवेंगी ना, तो रिएक्शन करणा मन्ने भी आवे है। चिंता ना करे, जेल में तो फिर बेरा ना कुण पां पिटेगा, तू पिटेगा अक वो पिटेंगी। तेरी चहेती, जिनकी तू हमरा भर भर कूद कूद आवे ना, छोड़ दे इन बातां नै। मैं न्यू कहूँ तन्ने जेल का नाम नाम सुण्या, किताब कापियां में पढ़ी है, देखी सै, किसे दिन असल में जा लेगी ना, तेरा सारा भूत उतर जाएगा। यो सारा तेरा गरूर का प्लास्टर पट दे ही पाट कर तेरा हाथ में आ जाएगा। मन्ने एक बात बता, तेरे ते ये बात किसने सिखाई है? अक जेल भी हो है, और उड़ै सजा भी हो है, अर वा भी हो है, अर यो भी हो है। कुण भरै कान? मन्ने कुण बतावै था? घेर में पड़्या पड़्या थारी सारी रामायण महाभारत मैं सुणे ना जां सूं। इतनी ठाडू ठाडू तू धमकावे इन बालकां नै, सारी गाल नै बेरा सै। मैं तो फिर भी इस घर का माणस सूं। अपणा दिमाग तो कोन्या, क्यों तेरे में तो इतना सै कोन्या, तन्ने तो मैं शुरू तै जाणू हूँ। तू फिर इतना बोल सकै है, जितना कोई बता सके है। अर यो बताणिया कुण है, इसका भेद मैं पाड़ूंगी। भेद के पाड़ेगी तू? बताई सै मेरे आगे, इन बालकां ने कही सै, दोनों छोरे रोण लाग रहे थे। अरे तेरी औलाद सै, मर्द माणस सै, अर वे मेरे आगे भू भू करके रोण लाग रहे थे। या कोई तेरी खातर बहादुरी की नहीं, या शर्म की, डूब मरण की कार सै तेरे आगे। तेरी औलाद, our new लुगाइयां की तरियां रोवे, अर तू उनकी हिम्मत बणे ने उन्हें डरा धमका कर राखण लाग रही। क्या खातर? कोई चिड़ियाघर सै यो, कुत्ते बिल्ली सै ये? हाय, मेरे बालक बता, रोवे, धोवे, अपने बाबू ने बतावे, जिसकी चलती ए कोन्या, हैं? अरे बताऊं भी किसने है, जिसकी इज्जत ए कोन्या। तो मेरी इज्जत तो तन्ने छोड़ी कोन्या, थी तो मेरी इज्जत भतेरी, न्यू तन्ने घर की इज्जत खो राखी है, बेकदरे कर राखे सां तन्ने कती। अर तेरे ये ड्रामे, ये नाटक, ये बहस नहीं, बहस मत करे, मन्ने बहस करणिये बंदे बहुत भूंडे लागे हैं। तू न्यू कर, जाके घेर में बैठ, चाहे लोट, चाहे सो, दिमाग पर बोझ ना गेरे, नस पाटगी ना, रुपया घणा खराब हो जाएगा। और मैं नहीं चाहती मेरा 1 रुपया भी तेरे ऊपर खराब हो। माने कोन्या ना असल में, जितनी बात कही है, एक भी बात जा मान जा, अर तो मैं अपनी आधी मूछ कटा दूं। शेर की बच्ची सै ना, कदे अपने तो बात कोई मान्या होता ना, आज जानेगी मैं कौन सा साला लागू हूं तेरा। ना, मूछ ना कटाइए, मूछ सुथरी लागे है, देखिए। मेरे ऊपर हंसने की जरूरत ना है, तेरे ऊपर दुनिया हंसेगी, लोग थू थू करेंगे, किसे दिन घर की मटिया माटी होगी। बात कोनी, मन्ने आदत सै सुणन की, मेरी सेहत पर कोई असर नहीं हुंदा। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, देखे भागवान। मैं पाँ जोड़ूं, पाँ दइए। रहण दे। जा तै। जोड़े पड़े हैं तेरे तै पाँ। गहरे गहरे नत्थू गहरे। हट। बाल्टियां ने भी दो दो नहीं धरे, नहा नहा के बैठ जाएंगी उसर सी। आ जाओ। राम राम जी। मेरी सासू आ गई। राम राम जी। और ठीक ठाक सो? बढ़िया, आप सुनाओ। पाणी लग, कोई ना, वो नून गेरूं थी, नून हाथ पे गया। अरे तो उड़ने पाणी के तो दुखी हो ही रहे। और ठीक सो ना? हाँ, ठीक सूं जी, बता आगी। ना, सही करया। मखा संभाल आऊं सूं छोरी ने। के संभाल, बीमार हो रही है? अरे मिलना फेटना तो होंदा है। अच्छा, अच्छा। तू भी किसी बात करे, तेरे बेटी कोनी ना, जिब कोन लागता तने ना, तो तू भी तेरी बेटी ते मिलण जाओ और खूब। बेरा मन्ने के सुण्या चौधरी, बुरा ना मानिए, देख, मन्ने न्यू सुणी है अक बेटी का घर माँ आया ना करे। अरे तो माँ क्यों, मेरी जो माँ है ना, वा भी आज ताईं ना ली। माए, किसी बात करण लाग रही है? मेरे तो मामे घणे थे, वे आ जाया करते, तो मेरी नानी नानकी के जरूरत है? अर मेरा तो एक के साला सै, अर वो भी बाहर न रह सै, तो ठीक सै, मेरी सासू आगी तो मिल जाएगी, अर तेरे ते भी फेट जाएगी। जा, कह दे उन्हें चाय पाणी बना देगी। हाँ, ठीक सै। बैठ जाओ ना तुम, खड़े क्यों हो माँ? हाँ, तो बैठ जावांगे, इब आई है, बैठाऊंगी। के मुड्ढा कुर्सी भी लाइए। आज हाँ जी, एक प्लाट बेच्या सै, 10 लाख रुपया का बिक्या सै। तो छोरा नू बोल्या, माँ, दो ए औलाद सां तेरे, एक म्हारी बाहण सै, एक मैं सूं, तो 5-5 लाख रुपये अर दोनों ने दे दिए हमने। तो छोरे ने तो 5 लाख आपका खाता में रख लिए, ये 5 लाख मेरी बेटी ने देण आई सूं। बता, पहले नहीं बता सके थी, अक न्यू आई सूं। क्यों दुखी होई? तेरी बेटी ने ना भेजती हूँ उड़े, मिल भी आवे है, फेट आवे है, अपने भाई ते भी मिल आवे है। या आड़े तू एकली आई। न्यू बता, कोई दिक्कत तो नहीं हुई आंती आणा? ना, ना, दिक्कत के हुआ थी? अड्डा पर तो मन्ने संदीप ले आया और उड़ै ती मोटर में आएगी बैठ के ने। चल। आ जाओ भीतर। लो माँ। माँ, राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक ठाक सै तू? कत्ती सही सै जमा, दिखती कोन्या, हैं? आई जो कत्ती मरतली सी थी, एक बार न्यू हो गया था, कत्ती जी लिकड़न हो रहा बहू का तो। पर उभर, हाँ, बना दे, उभरता ही। न्यू है ना, मैं भी निश्चिंत होके रहूं सूं। बढ़िया घर में बालक ब्याह जा सैं तो चिंता ना रहे माँ ने बाप ने। चौधरण बहुत ध्यान रखूं हूँ, दूध पी कर राजी कोन्या। अर मैं के करूं, लोटा में एक आंगली गेरूं घी की, अर ऊपर तो मारूं दूध, अर तरड़ा के उनका जी मिला के, अर जब गिलास भर के दूं, बालक सै पीणा खाणा कोन्या आंता, हैं? न्यू भी नहीं बता सकती या अक दूध में गेर के रख्या है। बहुत ध्यान रखूं बहुआं का, ये है मेरे तागले पां, हैं? काम इननै करणा, सारा सब किमे ये संगवा। मेरे तो गोड्डे तै चाल्या जांता ना, मतलब या के बाल्टी धोणी पड़गी मेरी तो, जब का पसीने नी बंद हो रही। कोए ना, यो तो थारा बड़पण सै, आच्छी तरह राखो सो। ये वो छोरा तो रह सै बाहर नै, वो न्यू बोल्या, बोल्या, "माँ, तू ए जा आइए," ना मैं तो उसनै ए भेज देंदी। ना, कोई बात ना, जब बाळक सै, ना आया तो फेर आवैगा, जब आ जाएगा अपणी बाहण नै पीटण। और? हैं, अर रुपया का तो मैं ज्यां तै नाटूं थी, इसा ए टेम सै आजकल, तू एकली लेके चाली, राह में सौ ऊक चूक लागै, हैं? इब तेरे किमे हो जा, रुपया तो फेर भी बण जाएगा, तेरे किमे हो जा, तो या क्यां कै लागैगी? किसी बात करण लाग रही, किसनै बेरा सै मैं रपिये लेके चाली सूं? अपणा तौलिए में बांध के अर लपेट के गाभ्यां के बीच में दाब लिया। चल ठीक सै, आज ले चा प्या दूं तन्नै ताती ताती, हैं? सुणै के? बात सुण मेरी, बंद कर दे, गैस काढैगी के? के सै? बोलैगी जिब्बे सुणूंगा। मैं न्यू कहूं थी, मंजीत आली माँ आ रही है। मौसी आ रही के? हाँ। के बणागी? आओ के 5 लाख रुपये लाई है। 5 लाख? न्यू कहती कोई प्लाट बेच्या है, अर 5 लाख तो छोरे नै दिया, 10 लाख का बिक्या था, अर पाँच मंजीता के बटेऊ खातर, मतलब कि जेठ जी खातर ल्याई है। अक यो कोई अपणी दुकान दुकान शुरू कर लेगा, अपणा काम शुरू कर लेगा, रह गया होगा पीछे। इसमें पीछे रहण वाली कौन सी बात सै? अगले घर रपिये थे, जिब संदीप तै दे दिए, अर जो तेरै घणी झिड़कवा लाग रही हो, तू कह दे तेरी माँ नै, वा भी दे जाएगी। क्यां तै? मेरी माँ क्यां तै दे जाएगी? तमनै बेरा कोनी म्हारा ब्योंत किसा सै। जै ठाडा ब्योंत की होती ना, तो अपणा घर ए चली जाती, अर तेरी माँ की मार ना खाती। एक बात बता, अरे मेरी माँ ना दे सकती, तेरे बाप कै तो किसी चीज की कमी कोन्या, थारी पढ़ाई लिखाई पे भी उसनै खर्चा ना कर राख्या। इब तो बराबर के रपिये ला के बराबर की दुकान करवा ही सकै है, ना तो एकला हांडिए तो खुड पाड़ता, अर वो सेठ जी बैठेगा दुकान में। संदीप तो स्याणी सेठ ए बणैगा, अर जो तेरै यो बहम सै अक तेरा धणी भी सेठ बणैगा, अर वो भी बाबू के रुपया तै, तो यो बहम सै तेरे दिमाग में, काढ दिए इसनै। अरे जिकरा तो कर ले, के छाती पर धर के ले जाएगा, इब तो मौका सै अर दस्तूर भी सै। कह दिए, न्यू कह बाबू तन्नै बेरा है, सासरिये तो मेरा इतना कुछ कर ना सकते। न्यू कह तू तो कर दे, जिंदगी में और तन्नै किम्मे ना करया। जिंदगी में वो किम्मे कर भी ना सकता, अर छाती पर धर के ले जाणा नै उसकै धोरै सै ए के। तो उसकै टक्कर ना मारै ना, अपणी माँ कै मार ले, मार ले पाणी, तू तो ही जला सै उसका। रहण दे, तन्नै सारी बातां का ना बेरा। एक बात बताऊं, उस दिन देखो थारे गेल्यां मारा पीटी कोनी हुई थी? हम बाबू तै कहण गए थे मैं अर संदीप, मैं तू इतना क्यूं दब्या करै, तू माँ नै समझा नी सकता, यो नी कर सकता, वो नी करता, सारी चीज कही। बोला भाई मैं तो न्यू दबूं हूँ, माँ नै के कर राख्या सै, सारी जमीन जायदाद बड़ो चपलो के नै माँ नै खुद के नाम कर राखी सै। या बात हमनै बेरा सै, आज तै ना बेरा। कई दिन तै तेरी माँ नै है ना इस घर में बड़े थे ना, कुछ दिन पाछे बता दी थी, अक मेरे ऑर्डर पै चालोगी, सब किमे मेरा सै, ठीक है? फिर तन्नै मेरे आगै मुंह क्यों ना फूक्या? तो बावली बूझे, तन्नै जब्बे तो कहूँ सूं, तन्नै बाबू तै कहणी क्यों है? अरे वो भी तो छोटा सा लाडला, छोटी छोटी बात पर रोण लाग जा है तेरी पे। माँ नै बुला ले, अर दो चार जब मेरी बुराई करणी पड़े तो कर दिए। न्यू कह माँ तन्नै इसे घर में ब्याह दिया, वो किसे काम काज के सै कोन्या, अर मैं एकला गेले रह जाऊंगा। देखिए, भाज के 5 के 6 लाख काढ के देगी तन्नै। दे लिए माँ नै नोट। माँ कै आगै तो जिकरा करे अर ना करे बराबर सै। अर मैं तन्नै कहूँ, जो संदीप वाली सासू दे के गई ना 5 लाख रुपये, वो संदीप पे खुद काम में लगा लियो। मन्नै ना बेरा, मेरा काम था बताणा, मानै तो तेरी मर्जी। अर न्यू टाक्यां में रहेगा तो रह, ठीक, बहानेबाज आदमी के बहाने खत्म ना होया करें। हाँ तो ठीक सै, पै पै ना करे, तू कह तो दिखा ले, एक बार करके देख लूंगा जिकरा, जो दे देगी तो बढ़िया ही बात सै। माँ ए। ए माँ। ये के सुणन लाग रहा माँ? क्या हो गया? संदीप वाली सासू आई तो 5 लाख रुपये देगी। हाँ, 5 लाख रुपये उननै कोए किला किला बेचा होगा। प्लाट। हाँ, वो जो भी किमे है। वो बेरा तो मन्नै सारा है, तन्नै बताने की जरूरत कोनी। हाँ, तो फिर तू क्यों दुखी हो रहा है? दुखी? उसकी सासू थी, देगी। दुखी तो मैं तेरी मारी हो रहा छूं माँ। क्यों? क्योंकि तन्नै इसे ढूंढ में ब्याह दिया है कि गरीब, इनका लेण नै न देण नै किमे, हैं? कम तै कम बराबर तो कर दे मन्नै। तू मंगा ले भाई। मैं कित, देख लिया भाई, बात कर दी ने, मंगा ले। तो और के करे माँ? माँ तो नकदी धरी है। क्यों माँ, तेरे तो रहे और रुपये दे दे मेरे तै। भाई, सारे रुपये तन्ने दे दूंगी, फिर क्यूकर घर खर्चा चलेगा? सारे रुपया ने के माँ, ये बराबर तो करेगी दोनों भाइयां ने। हाँ, तो बराबर करूंगी। ये कौन सा तुम न्यारे हो, कदे न्यारे होगे जब आधा आधा बांट दूंगी। कोई ना माँ, जो तन्ने ना ही देणे हैं रुपये, तू ए नाट जा के भाई मेरे धोरै कोनी, मन्नै देणे कोनी तेरे तै। संदीप तै भी क्यों न्यारा करे है? अरे भगवान बरगा भाई है मेरा, 5 लाख रुपया तो ऊपर सै के। अरे तो मैं कौन सा भाई भाई न्यारा पाड़ू हूँ? तू इसी उल्टी बात क्यों करे है? उल्टी बात ना करता माँ, ये तू खुद बता ने, तड़कै नू अच्छा लगेगा एक भाई तो दुकान में बैठा है, सेठ बण्या बैठा है, और मैं खुड़ां नै पाड़ी जाऊंगा। पर ठीक सै माँ, कोई बात कोनी, जब तन्नै ना देणे तो चल पड़न दे। असल बात बताऊँ माँ, मन्नै कई बार लाग्या न्यू, अक तू मेरे तै प्यार ही ना करदी, खाली संदीप, संदीप तै प्यार करे है। ओ बावली। उस खातर तेरे धोरै सब किमे माँ, आज चुप ना कर मन्नै। जो भड़ास मेरे दिल में सै ना, उसनै काढ लेण दे। अरे इसी जिंदगी जीण का के फायदा माँ, इसी जिंदगी तै आच्छा मैं तारां कै हाथ लगा के मरे। पागल है के तू? लग रहा बकवास करने। और के करूँ माँ, न्यू बता ना। पैसे मिल जाएंगे तन्नै। कौन दे देगा? मैं दूंगी। वो 5 लाख रुपये मेरे धोरै। हाँ भाई। कड़े दोनों माँ बेटे बतलाण लाग रहे सो? कुछ ना। कुछ ना के मार गोली। हाँ। एक और दिक्कत आ गई। के? देख, फोन भी आण लाग रहे सैं उस दुकान आला के, फोन पे फोन आवैं हैं। के हो गया? काम शुरू करण गया था तू? भाई, काम तो शुरू हो जाएगा, पर किमे हाथ पल्ले भी तो होणा चाहिए। 5 लाख रुपया में तो दुकान में सामान ए सामान आवैगा। हाँ। पर वो कह्या करै, बूढ़ले पहले पगड़ी धरणी पड़्या करै, मतलब किमे रजिस्ट्री, कोई कागज पत्री दिखाणी पड़ै सै, जिब अगला दुकान किराए नै देगा 5 साल खातर। 5 साल का एग्रीमेंट बण्या करै, पर कागज पत्री मेरे खुद ते ही तो नाम कोनी। तो एग्रीमेंट भी सिक्योरिटी के ऊपर बणाओ भाई, नाम तो होणा चाहिए किमे न किमे। हाँ, तो सिक्योरिटी तो मांगै हैं वे, जिब्बे तो कहूँ सूं माँ, तन्नै किमे तो नाम कोनी करा राख्या, ना बाबू नै कराया, तो किमे नाम होया बिना मैं कुकर दुकान कर ल्यूंगा? अरे सारा सामान लेके और धर लिया मन्नै तो। एक बात बता। के? 5 लाख रुपये तो तन्नै दे दिए मेरे तै। हाँ। ठीक सै, 5 लाख संदीप धोरै भी सै, यो भी काम शुरू कर लेगा, मैं भी शुरू कर लूंगा। जिसी सिक्योरिटी की जरूरत संदीप नै पड़ी है, उसी सिक्योरिटी की जरूरत मन्नै ही पड़ेगी। अरे तरवा ल्यो इस जमीन नै, तेरे बाबू का कुण सा नाम सै? वो तो मेरा नाम सै। और तेरे कड़े तो नाम आवै थी। रे बावली बूच, तेरे बाबू नै सारी तरवा के मेरे नाम करवा दी थी। वो जब ये बैंक काम आया, वो कर बोल्या करै, जमीन केसीसी कार्ड बणे थे जिब। हाँ। करवा ली होगी काम आया तो। हाँ, लुगाई पर थोड़ा सा वो मिल रहा था, छूट मिल जाएगा। छूट मिल रही थी। हाँ भाई। तो फिर मैं तो न्यू कहूँ भाई, तम इस सारी जमीन नै तरवा ए ल्यो। माँ देख, देख के ठीक सै, बढ़िया सै। इब एक बात बता। इब रोज रोज थोड़ी ना मैं थारी गेल्यां हांडूंगी, कागजां पर साइन करती। 5 लाख का तन्नै सामान, सामान ले आया तू, वो दुकान किराया खामखां ना लागेगा, फिर जाएगा। चल लो ना तो फिर। तम है ना अपणा बढ़िया धंधा चालू कर ल्यो। मैं के कहूँ, मैं के कहूँ, वार ना करो फिर, इबे तो कोर्ट भी ना बंद होया होगा। अरे बात कर राखी सारी, तैयार बैठे सैं। तैयार? कागज ले। ले बे। कोई बात ना, चलो। जड़ै संदीप का नाम सै उड़ै एक बार काट के मेरा नाम भरणा, वो फार्म। चलो, फिर तैयार। हाँ। चल, आ जा एक बार छेड़ देनी। ले पटवारी धोरै फोन कर दूं मैं। हाय मंजीता, आधा घंटा पहले फोन करा था, बस तो चल पड़े। ओ माँ, इबे कड़ै राजी, एक बार तू घर नै चल, राजी तो हम जी देवांगे, देखिए तू। और आए दी मत कती जम। चंडीगढ़ बसा। माँ। हाँ, करवा दी नाम जब। ले संदीप, उरै नै आ जा भाई तू। हाँ। होगी जमीन नाम? हाँ, होगी बेबे। ए बेबे। अपना काम शुरू करो। फिर माँ का उरै के काम? हाँ माँ। हाँ, तो चाय बणा लो बेबे, आ जाओ। उरै तन्नै प्याऊं शिकंजी मैं। हैं? यू के? सुख तै चाह तन्नै पीण दी म्हारे ती आज तक, जो आज तन्नै चाह भावै है? देख लो रे। शिकंजी बनाने की कहा करते ने, डंडे मारण भाज्या करती। अरे, देख लो ये भी, थारी बहू। ये के देखेंगे? आज तक तू देखती आई, आज भी देख। क्यों ना देखती, क्यों ना देखती वे? न्यू मार गया, न्यू बिना डटे भी कोन्या। उरै नै आ। के? के बात है? अरे तेरै खुद की बेटी ना है, तो तन्नै दूसरे की बेटी की भी कदर कोन्या। तो जितना छोरा जामण में तन्नै दर्द होए ना, उन्ने दर्द तो मेरी माँ नै जामी थी हमें। तन्नै कदर करी कदे, हैं? करी के? करी के कदर? करी कदर है? के पाक रही है? अरे तू अपणे धणी की कोन्या होई कदे। पूरी जिंदगी बिरान माटी करी है तन्नै उस माणस की। क्यां तै? क्यां तै? घणी लाई, घणी शेरनी पाक रही है। मार माटी करण का टेम में इसका आ रहा है। मैंने को हो, हाथ ना लाओ, ले बता दिया। ना, तो क्या करेगी? करूंगी। कर। कर। कर तू। तेरे काबू में रह, कर, कर। तू कर तू आज। अरे छोड़ो रे। कर तू आज। कर। अरे, धोखे तै साइन करवा लिए। धोखा कोनी था माँ यो, यो प्लान था, प्लान। कोन्या सुधरती के? इब भी, इब भी माणस ना बनती के? इब भी अकड़ नहीं गई है। इस भाई का, इस भाई का करना चाहवे। अरे वाह। अरे वाह। अरे वाह। बाबू ले लिया इसको। घणा ए हंगा है। अरे सारा कुणबा नासी पाणी प्या री। तेरे में हंगा की, तेरे में हंगा की। ये बोल। अरे धणी गेल धोखा तन्नै करया। बेशरम। तन्नै धोखा लागे सै के आज यो? उस दिन के था जिस दिन तन्नै मेरे भाइयां की गेल्या जूत बजवा दी। अरे मेरे पास सारी जमीन के कागजां के ऊपर धोखे तै साइन ले लिए, उस दिन के था? बता के था? आए माँ, बता। आए, आए माँ। मजा कोनी आ रहा। अरे तुम तो जवान हो, माँ बूढ़ी थी। अरे। जिब भी तुम दो जवान पिट्या करदी, अर तुम दो मिलके माँ ने कोनी पीटदी। हट तेरी का, डूब के मर जाओ, थारे तो हट्टे कित्ते तो कोनी। हाँ, न्यू मारो ना इसका। सही कहण लाग रहे हैं, गोड़ियां तले दे ले इसने दाऊ। ला फिर, अकड़ तो इसकी इब भी कोन गई, इब भी कोन गई, इब भी कोन गई, इब भी कोन गई। हैं? कौन बचा लेगा? कौन बचा लेगा? खड़ी हो। हैं? आ गई झोटी तू। माँ के उठण दे है इसने, पड़ी रहण दे ने, पड़े ना जोगी है। उठे ना, उठे ना, माँ धोन छे। खड़ी हो। बोल, के जी माही बे? बच गया कड़े? बोल लगी के? ए बेटा, बचा ले रे। अच्छा। और पचगी भी गोली, बचा ले रे। बचा राखी रे माँ, बचे रही सै तू, शुक्र मान छोड़ राखी सै ना, नहीं ये मारत ना जीत है। अरे घर तै म्हारे बाहर ने बगा के। तन्ने जिंदगी खराब कर दी म्हारी। तन्ने म्हारी गैल यो करन जब हम किस्से ने ना बचाए, तेरे स्यामी किस्से की बोलण की औकात ना थी। ना बोलण दिया कोई कदे। कोई नहीं बोलण दो। खड़ी हो, क्या हड़पाट रहा तेरा है? बड़ी उछल उछल भाज्या करती। दूध में घी गेर गेर प्या करदी ना। कि मैं नहीं कहूँ, तेरी काली कहूँ। हाँ तो ठीक सै फिर, आगी तेरी बात समझ में मैं। हैं? कोई बात ना, फिर इस तरह मन्ने छोड़ ते दीन ना, जैसी मारने वाली होए ना, तो तन्ने जीता ही मार दे ये। पर तन्ने कम से कम अपने बारे में, इस घर की इज्जत, इन बाळकां के बारे में सोचना चाहिए था ना पहले। अरे तेरी बहू कोनी, बेटी सै, तन्ने हाथां पर राख्या करदी अर तू इन्ने ठोकरां में राख्या करदी माँ। अरे तन्ने कदे एक दिन भी, एक मिनट भी सोची के, के इनका भी जी है? कुछ कोना रुपया ले आई थी, प्लानिंग थी वो म्हारी। हमने बेरा था जब तक या जमीन तेरे नाम रहेगी ना, इतना नु किसे का काबू में ना आवे। ये गलती ना करया करदी माँ। हाँ। पर नाण लाग्या था सुआद मारा पिट्टी में। और जिसने और जो जिसा करेगा ना, उसा तो भरेगा। ना, इबे तो कसर रह रही है तो बता दिए, मड़ी माटी वा कर देंगे पूरी हम। और गेर दे माता पूरे थोड़े से के। ए मौसी, कोई न ले। चांदड़ी। म्हारे घर के तन्ने खून के आंसू रुआ दिए, हम तन्ने खून के आंसू रुआ दिए, सुसरा तन्ने खून के आंसू रुआ दिया। ठीक सै, ठीक सै, रुक जाओ। अर माँ माफी मांगण लाग रही है ना, तो आगे तो कोई गलती भी नहीं होनी चाहिए थारे पर भी। अर माँ, तू भी ना बाळकां की ढाल राखिए। कदे तड़के ने नू समझ लियो, हाँ। छोरे किमे ना कहेंगे पाछे भी। आ जा। चलो भाभी। आजा मौसी। ओए माँ! ए, ए, क्या हो गया? तेना भी जड़ी पड़ रही इसका। खंडन नाम से। ससुरा जचा दिया है कदम। चल, कोई बात नहीं। एक का ताड़ी करो। आ जाओ। ये बहू ऐसे का ताड़ी करेंगे। ना, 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 ना।